दोस्तों, रवि एम नाइक यूट्यूब में स्वागत है। दोस्तों, यही वीडियो देखने के लिए लाइक और शेयर करें। दोस्तों, अगला वीडियो देखने के लिए स्टार्ट करें। अरे वा, आज म्हणजे करंट खेळाले दिवस दिवाळी फिरवाले काय मजा नाही रे। पण एकदा जोरदार लागलेली आणि जल्दी जल्दी निघी जा। हा, बाबूराव, ओ बाबूराव, जल्दी निघा खरो, जल्दी निघा खरो, जल्दी निघा, जल्दी निघा खरो। तो आवाज अरे ना, तुला एक कान साफ करी लेते रे। कान साफ कर, मा कान साफ कर, पण मला कान ना सापडी ना, म्हणून चक्कल बक्कल होई गयो। तुला काम जो है, दिवाळी है, दिवाळी मग एकदम होने वाला। हो ना, हो ना। कोई भी आपको जो है पैसा वाला, पैसा वाला। बंगला वाला, बंगला वाला। गाड़ी वाला, गाड़ी वाला। दिवाळी है सर। ये लो। करण खरा है सर। पैसा बिना गया रे, दुनिया में छा गया रे, पैसा बिना गया रे, दुनिया में छा गया रे, तुझको बताएंगे गोरी रे। थंडी लागी राणी। आम्ही ना लागा। सुलेलेले, सुलेलेले, गायले गाये। मेरे दुश्मन समझ रहे थे मैं कभी लौट के ना आऊंगा। मेरे दुश्मन समझ रहे थे मैं कभी लौट के ना आऊंगा। एक गुमनामी का समुद्र है, उसमें जाके डूब जाऊंगा। बाकी मेरी कहानी सारी दुनिया को जो सुनानी है, क्या करे यार, पब्लिक की डिमांड थी, आना ही पड़ा। ऐसा दिन आ गया रे, दुनिया में आ गया रे, ऐसा दिन आ गया रे, दुनिया में आ गया रे, तुझको बताएंगे गोरी रे, तुझको बताएंगे गोरी रे। ऐसा दिन आ गया रे, दुनिया में छा गया रे, ऐसा दिन आ गया रे, दुनिया में छा गया रे, तुझको बताएंगे गोरी रे। सोली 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 केला खाएंगे, सोली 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 केला खाएंगे। तूने मायला राजू गांडोली ना था। तूने ये वाला ना कान साफ कर ली तेरा। खोटवाला इसा ना बोलतो। काय बोललो? बरोबर म्हणायले। बरोबर। हमारी गलती में नहीं होती, तुम जो आती तो दुबई घुमाती। हमारी गलती में नहीं होती, तुम जो आती तो दुबई घुमाती। तुझको बताएंगे गोरी रे, तुझको बताएंगे गोरी रे। ऐसा दिन आ गया रे, दुनिया में छा गया रे, ऐसा दिन आ गया रे, दुनिया में छा गया रे, तुझको बताएंगे गोरी रे। सेरी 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 चना खाएंगे, सेरी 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 चना खाएंगे। मुंडका धरे वस केलीस बाई। तू नी आरी नाही काय बी भिकारी होई जाय। काय मन मन चाललो भावा। काय तू नी आरी काय रवाना एकलो तर मोठी शिवरात्रीचा एकलो चाललो। मला विचारलं यार। मला बी विचार, मला बी विचार। मामा पैसा ना तू टाकीन जातो रे, आज काय करी? तुला काम जोय। काम जोय। मेहनत जोय। मेहनत जोय। मजुरी जोय। मजुरी जोय। धंदा जोय। धंदा जोय। म नी आरी चाल तुला ते वाढू आहे। काय? काम रे। हा, तू काय ते वाढणार? काम जोय ना। हा। पैसो जोय। हो। चाल तू। जा, जा, जा। बाबू, आत्तो अरे मापा काम भेटी, पैसा भेटी, मजुरी भेटी, पण आज यो गोटूला वाटतो ना। अतलो देवाडो, अतलो देवाडो ना, एक करण खेडामा येवाना पहिले 15 दा विचार करी का गोटू काय अतलो। या। देवाडो, देवाडो, मोठी मोठी थाकी यार। फू, फू। बठ या। तू या बठ तू। आयसन काम छ। हा, घरमा कोई छ का? ओ घरवाला होन। घरमाती बाहेर निघतो, आवाज। ओ घरवाला होन। अरे, राम राम, राम राम। ओ राम राम, राम राम, लेता मुक्का आउट हो गया मला। जल्दी बाहेर निघ रे। राम राम, राम राम। दिमाग ना आउट कर सर तो। जल्दी बाहेर निघ आकनो। राम राम, राम राम। तुला एक दाव आकनो, बेन दाव आकनो। जल्दी बाहेर निघ आकनो। राम राम। लो 500 रुपया। 500 दे, 500 दे। डोळा घाला मला, डोळा घाल। एकदी पाहिजे, वा, वा। काय झालं, मोठं बोल। गोटू मामो गवा निघलो तो यो गदडो मारी टाकी। काय पैसा मांग? काय ना पैसा मागतो? तिरी किजा? तो भवाली वालो तो बाबलियो। बाबलियो। तुला काय आता, तुनी माय भिकारी। तुला बाबो भिकारी। बाबो भिकारी। तुनी घरवाळी भिकारी। मला का? तुला पोरे भिकारी। मला पोरे सगळे। मला इथं बोलीने तर भगवान कसम गर्दन उखड लेतो। या, बाबू मोया। मनी my प गयो। मन बाबा गयो। परिवारला मारी टाकीस। तू माझे रे। दादा जो सरा। दादा काय? गोला भीतो ना जो वहार। गोला भीतो। वाह, मुन्नी। वाह। ए, मुन्नी। हेलो, हिरवा। आपली थंडी लागली आणि काय पिशवी कुठे काढून फिरे हा तू? गोठा मारीन जाता रे, थंडी नी गोट करी रे। मला गादी आणि एक बुटका, एक लांबा। कडला, कडला, तेरा हाती, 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 या। मला, मला टोकना, लांबा मला ते। अरे, तुला देखत ना? मला काय कसं काय टोकलं तू? बाबू, दीवाना ना, पुरी गल्लीला मालूम छ। गोटून जुनो माल छ। जुनो माल? मला घरवाला समोर छ आणि मला भगवान छाती मचावी रे ना। ओ काटे, ए स्वा, ए स्वा। तू कोणा भीतो ना रे? बाया, बाया ठोकू लागा, आदमीच ना काम ना। आदमीच ना? हा, हा, तू भीतो ना। यहाँ कारण फासो लगाडी दी। आई बी मदत करी लागली। काय माणसाच्या गाडी ठोकू लागी। ए, म्हणजे घरवाला साहेब, काय माणसाला गाडी? जुने खोटे विसराय गेले। काय जुने खोटे विसराय? बाई हो। ए, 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 बाई हो, तुम बिसाना हा, तुमला मालूम छ ना, मनी अरे 17 वर्ष राणी साहेब। अरे मनी अरे येऊ लागी, तव तव सारा सारा कपडा। सारा सारा सैंडल, सारो सारो मेकअप, सारी सारा फाइनल, सारी सारा वॉटरप्रूफ लाली। आणि मी बदली गई सा। तू बिचाराला धमकी देते, मला ना चाला। अरे, सोया वारिसनी गोटे कर रानो, यो काय काय लिदे, कोई हवा? ओए, हे। तीसरा मी बाहर से लगता, विसरा लगे। अरे, गोटूना होस बनी रहनो यो। गोटूना कपडे पोवी लेनो, गोटूनी गत टोपी पोवी लेनो। गोटू, गोटू ना बनी सकतो, गोटू एकच राहणार होता, मालूम? ए, डॉक्टर आदिला। अरे, बरोबर आदिला नसा। कतला बी कॉपी करा, पण गोटू तो गोटूच राहणार होता, मालूम का? बरोबर आदिला नसा। आई 17 वर्ष नारी रनी। ई भुतळा नारी। लागणीन करंट, लागणीन करंट। यो गोयो मला ना तुम्ही। अरे, 17 वर्ष नारी रनी। तो मला सारे सारे कपडे लेने लागा। सारे सारे सैंडल, कानमाती मोत्या, गळ्यामध्ये हार, आणि आयनर, आणि लाली। Waterproof ball. बाई आहे कोणती लाली देऊ लागा मालूम आहे? पाणीमा निघती ना ती लाली। आजू काय देऊ लागा? तुला माहिती नाही आहे? या विसरलास, या खरलास, या विसरलास, या मना नाकाना पोरेसा, या मना भाऊ। काय टेन्शन ना। मला बांड आखता डाकू आखता चाली, पण काकानो पोरियो बोली देत ना, मनी पेटमा आग लागी जाय। मालूम का? ए भाई, तुनी मामी मला काकानो पोरियो आखलो। तुमनी मामी ना, ई मनी घरवाई छ। हा, ये वाघ साहेब, हा। अवनिगी मामो। तुमना काय सगा? हा? काय सगा? बढ़ो, टेंशन मत लेने का। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हाँ। आगे बढ़ो, आगे बढ़ो, मैं तेरा साथ हूँ। आगे बढ़ो। निघतो तो। मुन्नी, या काय आहे राव? गाडी उठाई ती, हा, इला हे जा। काय ना, पैसे देनो ही। पैसा ना। ना, बेन मुया है ना। तू नी मामे माने यारी 17 वरीस रानी ना। ए! रानी ना। बेटे। या साथे। हा। या, मेरी परमिशन। नजरा। कहू, हा। तू हा। देखा, पहिले गोटू मामा असला, मी गोटू मामी। गुपचूप रवा। आई तुला काय लागू? आई तुला काय लागू? ते नाठी बरण्यार घरमा। काय हो? आई तुला काय लागू? अन ई? बठा गावला मालूम छा, 17 वरीस मनी अरे राणी छा। मालूम छा? काय ना? ना, इतना प्रेम चालू लागा तो तू कती वागली? मनी घैडी माई। कपास मा, कपास मा। बाय, तुला एक टाको। तुला नाव काय सर? रियू। रियू। पप्पाना नाव? राजू। आणि मम्मीना नाव? सोनी। सोनी! ओ सोनी को का गई वा? पोरी गाण्यात मायप फिरा। काय वा? मंदिर मा घुसी राहणे। पोरीला कपडे बी ना लिदे ते। आणि मोठा मोठा नाक्या, मोठा मोठा साडा। ओ सोनी! सोनी आपणी पोटीला सांभाळवा। नाव, नाव। ए, मोटू मामा, मासी आहे तुम्ही। मासी आपणी पोटीला अक्षय। हा, ववडी लागली ना। एक गोट नाही। लगीन करसे कोण तो बँड लावसे। हा? हा? कोण तो लावसे? हा, तुनी बाबानी खेती विकवानी सर। रॉकी स्टार लावसा तर या करण खेळा मा पत्रे ना राहणार आहे। हा? रॉकी स्टार लावसा या गामा वाड्या ना राहणार आहे। हा, रॉकी स्टार। अजून एकदा मन ती शांती करी दे। काय तुला काय लागू? हा? ए, इला धर। धर, धर इला। धर इला। धर, धर, धर। धर, धर। धर। काय तुला काय लागू? हा? काय तुला काय लागू? आणि ई मामी। सकाळीला काय जास्त तू 20 दम। तिला जेवण जास्त ना, ती चाय बी न देणारी। हा? या तू मला वयक्ती ना, मला नाव बोलिया। बरं, कधी काही लुकडावाले। यार, रस्तो का पक्का चार। तिथे बिचारा किलवान लढी दीर, लढी दीर। मला वळखती ना। मला ना बोल, मला ना बोल। अरे मुली, तू समझते नहीं क्या? अरे या भैया, ये कौन सा आदमी है, तुमको मालूम नहीं? नहीं पहचानती रे। नहीं पहचानती? अरे छोटे बड़े पहचानते हैं, तुम नहीं पहचानती। नहीं। अरे उस हस्ती को बड़े बड़े लोग मिलने आते हैं, बड़े बड़े लोग मिलने आते हैं, लोग आते हैं, हाँ? और तू पहचानती नहीं है? नहीं। मालूम नहीं क्या? नहीं। अरे, हम तो तुमको बताना ही पड़ेगा, बताना ही पड़ेगा तुमको। अरे बाबा, जनता की अदालत 6 बजे बंद हो जाती है, जनता की अदालत 6 बजे बंद हो जाती है, लेकिन गोटू बादशाह की अदालत 4 बजे शुरू हो जाती है। 4 बजे अदालत शुरू हो जाती है। कि मामा, तुमको मालूम नहीं है। अरे मामा, गोटू मामा खुद एक कानून है, गोटू मामा खुद एक वकील है, गोटू मामा खुद एक वकील है। अरे फैसले मामा, फैसले भी खुद ही सुनाता है, मुजरिम भी मामा, मुजरिम भी खुद पकड़ता है। तुमको मालूम नहीं है क्या? या काय कोर्टा में लो? मुन्ने, मेरी भी एक बात सुन ले। अरे कितने आए कितने गए इस नाम को मिटाने के लिए। अरे कितने आए कितने गए इस नाम को मिटाने के लिए। मुन्नी, गोटू एक नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड। गोटू एक नाम नहीं, गोटू एक बांड है, बांड। मोटियार ये चोरी करे। गोटू एक बांड नहीं, एक तेरा साथ ब्रांड है, ब्रांड। जब मेरा गुरु बलवान होता है ना, तब उसका चेला ही पहलवान होता है। तूने मेरी एक बात सुन ले। अरे दुनिया मेरा घर है, इधर देख, दुनिया मेरा घर है, दुनिया मेरा घर है, करण खेड़ा मेरा गांव है। दुनिया मेरा घर है, करण खेड़ा मेरा गांव है। जब चाहे बुला लेना मुन्नी, गोटू बादशाह मेरा नाम है। झोपड़ी में आ जाना। अरे हमारी भवाली में आ जाने का तू? अरे हवेली में आ जाना। हमारी भवाली में आ जाने का? ओ भवाली ना, यो मवाली। खोटो बोला तू। अरे बादशाह बनने के लिए जिगर की जरूरत होती है, तुम्हारे जैसे पागल की नहीं। गोटू के पास शेर का कलेजा है, मालूम है? शेर का कलेजा, शेर का कुतरा ना, शेर गुलाम है। पूरा। पैसा दिला, नो लगीन कर, डोया काढली। वडर बोलो मन कर। मारू दे। राती निघी सीधा सीधा। ओय, उचली फेकी दी साव। हो। तुमको मालूम नहीं है? अरे हमारा बादशाह गांधी जी को भी पूछता है, चंद्रशेखर आजाद को भी। अरे गांधी जी को भी पूछता है, चंद्रशेखर आजाद को भी। पहले प्यार से समझाता है, फिर हथियार से। तुम दोनों किस तरह समझना चाहते हैं, फैसला कर लो। जो डायलॉग आखलो ना, वो खूप पसंत पडलो ना मला। शाबास, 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 शाबास। पण मला एकच गोट हाकी दे। काय? गांधीजी बाबाने जन्म कोणता सालमा, कोणता गावमा होलो तो हाकी दे, बस। अच्छा, विचार। काय, काय, काय बोल? गांधीजी बाबाने जन्म का होलो, कोणता सालमा होलो तो हाकी दे। अरे, मला बठ्ठा मालूम छ। हाकी दे खरं मला। गांधीजी बाबानो जन्म 2003 मा बंदरी झीरामा। खरंच बापाला खरं बा। हा, बंदरी झीर सामान हारी भजन वाले लो। ए, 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 काय, कुत्रा? तुमचा खानदान कुत्रा सा? तुम्ही कुत्रा सा भिकारी? सबन। ओ बार सा। कुत्रा सा। हो। कुत्रा सा। यो आमनो धंधो सा। ए, पळून जाय। तुला माहिती नाही सर? हा। आपलं घर पळून जायला तुला खातो, तुला माहिती नाही सर? काय हो? ए, आज नंदुरबार गेली। बाजार मा गई। बाजार गेली। गेली। गेली, 1 किलो बकराना मटण येली सर। बकरान भाजी लावली। हो। कोला नाक्ष। बकराना भाजी लावली। आज बनविलं ना, आणि आपली कोठी सरा। कोठी वा। कोठीला तथन बार बगुरी थवली कोला हा आपते। हो, हो। यो राहुल खाई जाई सर। भावाली बाई, कधी माणूस ती अवल ना, सकाळी ना अश्विनी ते मासा धरवान जाय, बकरान भाजी तावडी। मुन्ने, बकरान मटण लावणी। हा, बनवली सर। अन बघूनी काच। चालव मुन्नी बाई। आम्ही मोठा पोटीसला दौडावतो फिर आणि बकरान भाजी आखणं तर मुन्नी बाई। अरे बकरानी मटणी करता भिंत भिंत फाडी टाक। अरे काय? काय ना? काय हो? ना हो। वरुण येना का नाव आपणा? वरुण? हा। येना। हा। तिनी करता काय बनवली? तिना करता खिचडी बनवली। खिचडी बनवली। बीमारी ने कठीण दिवस जी। वरुण येना ना। वरुण भाऊ। खिचडी काचे? खिचडी भाऊ। का पासनो दावो बिन मरी जाय, पण खिचडी गयामती उतरती नाही। खिचडी न खाता इसला का काय खावाडू? निघ दादा। इना चोखा दी दे, खाता खाता निघी जाय। निघ। कोयना। कोयना चोखा दी। या मनाचा उठा मी निघा तू मुआ। ए, बरू दे, चल, घर में चल। याडी कतरो। मुन्ने। हा। का जाय रे ने? घर मा। मुन्ने। तिच्या। आई बी भाडा दी दी। हा। मला बी एक सीट को बठाडी ल्या। बाबा, आपली स्कूटी एका सीट मा से मारे। काय? आपली स्कूटी एका सीट मा से। आई चिपला चिपली ऍडजस्ट हो जाए। बाबू, ई गल्ली मा कमी खाना छ। हा। मसांडी गमुसार। ठीक है। तुला चामडे उतारू आहे। आणि मला चामडा मग काय दोष छ, तू चामडा उतारी जाणार? अरे मला किती राग चढ गई मालूम सा? अरे तू आतलो अवल जुवान, आतलो ठांडो जुवान, एकदमच रग चढ, किती रग चढ? अरे मर बाबानी अरे मानी दुश्मनी सा। ठीक है। अरे आतलो मोठो शिवरात्रीनो जत्रो। बरोबर। अरे मन बाबू ना मला कपडे ली देनो। अरे, अरे, अरे। ना टकली ली देनो। हा, हा। ना मोबाईल ली देनो। बरोबर। ना बूट ली देनो। बरोबर। अरे मन बाबू ना भी देखा तो ना। सब तुला मारी टाकू इसा करावा। आणि मला मारेंगे तू ना, तू ना बाबू शांत हो जाएगा। मन बाबू विचारी ना। हा। तू नो पोरे ई खळीवाला रस्ता नंदुरबार गयो इसा बोली दे। चाली, चाली। ना बोललो ना। हा। तू भी गयो। कोणी बाबाला? तुला। अरे मला काय लेना देना? माझे बाबा विचारी तो बाई, काय ना, काय नाकणार हो, काय नाकणार हो? काय आत्मा बोलून काय ना। आम्ही जोडीदार आरिचे करू मला धमकी दिली ना, पण काय वांदो ना रे। मग कोणी बात कवाना ना, आखी दिस आहे। अर्धो तास होई गयो छे। पोरे नाखो, दुकान पर जा आणि चोखा लिये जाय। ये काम सोपलं होई, ये काम ना होई। ए बुड्ढे, सरक, सरक। माता के वहाँ जाना है, हवा आने दे, सरक, सरक। काय हवा येऊ दे आकाश। बोलवाना होय तर घरमा बोल। पंचायतनो रस्तो छ, न तो आज ठोकीस न परनतीन मरी जाई। काय पोरे होय चुक नसा? अरे पहिला ढेला माणूस बोलते लागा, नाना पोरे बना। मन हात ना खावान छ, मन हात ना खावान छ। थोबडा बंद कर, रस्तो दे, न तो छप्पाती एकमत ठोकी दिस ना। चालानारा बिना, चालानारा बिना एकमत छू करतो निघी जा। म्हणजे पिरीला न काय रस्ता मारे करीन उभो राहणं छ। निघतो तो। आंबड्या बुड्ढा। अरे, आम्ही नाना पोऱ्या बोल, आणि दैरा मनास बोल, वनाय, समज तुला एक दवाखानो, पाच दवाखानो नाव बनतो का? ओ, ये होते। तुला समजायला ना, नो बिगर आधार कार्ड नो मरी जाय आयो। मारी टाकणो काय? चला, हा बाबा, चक्कर तरी आणि बिचारा लागी आत्मा। इथे बिचाराचे, हा, आहे, दररोज तुम्हाला साधना देवा जरा, हा, समाजाने ठोकरा पडिले सर। बाबा, एक दवाखानो, बेन दवाखानो। इला सरकावाला बिगर माय बापनो मरी जाय आयो। सरका। गरम दिमाग करी रहनो इलाय। परेशान हा। ये पोरेस लागत। सेंडू रवान होता तर करू दे ना। बेंदा मुंडकामा सेंडू लागत। ओ, या हाती निघी जाव गरम। इला आखाडा या इला दिस आहे। एका दिसला 5 लिटर पाणी पी जात। लाव काय दे रे मग। लाव ना रे, काय मन काय द्यायचं ते? काय दी, मनी मायनी नथनी। मकास माई काही रानो। या, काय कान फाट्यान दिसीस ना? पावसेर एक मुताडी लिसी ला। पाणी टेकला का गुंडा बांधीन फिरू आहे। ओय! पावसेर मुताडी। वो येतो ना मला? तुला वाटतील का तीन ताल्लो बंगलो बांधू? मकास मारी। ए, हाय तू ना बास रे। ओ, बिलाडी ना बिलाडा तथा मार। ए, तू ना बास आहे। काय? तू ना बास। मनो आबो। तू ना बास आहे। तू पण लायसन्स, आधार कार्ड छ, मतदान फोटो छ, जातीनो दाखलो छ, लेंडकी बहीणनो फॉर्म भरलो। लाडकी बहीण आहे का? लाडकी बहीण आहे का? ए, लाडकी बहीणना पैसा तुमु खाते, तुमु आखवाना लाडकी बहीण। माय कोना पैसा खातो ना, लेंडकी बहीण जात। भगवान, काय जमानो ये जाणू सा? आम्ही म्हणजे आभासनो प्रूफ देखाडवानी करता आधार card, pan card, ration card देखाडू पडे सा। हा? आम्ही हेंडा पोरे होई गए सा। एक तू ये हाय उभा राह। ए, दिमाग लगा, काय करू लेवाल का यार ये? ए, कोतलाव रे, कोतलाव रे, कोतलाव आखडून तुला। कोई तो सपन पाणी ना पाजलो। बाकर! बाकर ना? मला ठोक। ठोक ना आता। मला मारी टाक। तिन्ही करता तुला एक जन्म देनो। मारे जा म्हणजे सुधो। चोपडा फोडा की सुधो हाय। तुवाल कोरियाला ठोकी रानो गचडा। तू मसांटी कामो हागवाला जाता ना, तू ना कुलाला आतला मोठा सापडा चावी। सीधो बोल। मार खाता किती दिवसा? पकड। अतलो ठोकी रानो, आय वायला ना, अतलो तवत भुजीन काय लेतो का? भुजी खा, अरे। मम्मी। तू गेला बाहेर? वाह। अम्मा। आया। Mummy, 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 मला बी ठोका, तुला बी ठोका, हिला सोडी दे, अन परदानला करी ले। परदानला घालते काय? परदानला घालते काय? मनी माय, मनी, मन, मन। मनी my बना लिली कोगी सोडी। परदानला घालते काय बाळा? हा, तू थोडसे तव बोलून। आठ! काय? परदानला घालते काय मला? परदान म्हणू बाबोस। तुला बघ आणायचं? तुला बघ। म्हणजे मायला लाडकी बहीण पैसा काढा लागाय। त्या तुम्हाला घर देखाड मला। तुम्हाला घर देखाड। हाय, आम्ही खेतमा हागवाल जाय रानून घर देखाडू तुला। हागिया। तू बी अरे येसे मला सांगार तो फिरते आज न रोज हागवाना बंद। बाय तू हेरनी वा। बाय तू हेरनी का? यो तुना पोऱ्यानो छोपडो वर। ओ मना बाय अतलो मोटो छोपडो वर की देनो। पूरा करन केळा घुसी जाय करू आजू जागो रही जाय अतलो मोटो छोपडो। आता, ए, अतलो मोटो छोपडो ना वाचक से, करन केळा ना बटा मच्छर छोपडा मन जाई ने। बंद कर। मम्मी। वा, मम्मी। आपू याना राहणार रे। चाल छोरा सामने की जावो। एक दो भरवाडो करी दी। सौराष्ट्र मा जासाच मने करता तीन सोलकाया शेंग्या लिये जा। या म्हणून जीव जीवनार अनुसार तीन सोलकाया शेंग्या जो यसा। सौराष्ट्र मा तीन निघा। उलटी धापड करी ती, धामला दी तुला हाय। आम्ही गंदा लागा। गंदा झाला? आम्ही गंदा लागा। जेव्हा वाय नानो आतो ना, तेव्हा कुले साफ करू लागा। अन आम्ही आईस्क्रीम ना खातो। देखा जाए तो उल्टे हो जाए काय वो आईस्क्रीम आकर था? तुझा पोरो टाका तवा आवल लागन, मित्रांना ना आवल लागता घरी। ए, पोरेला हाणता ना, हा, किती तुला? हा? काय करू हे? पोवाडा लेवाना करता काय हो बाबा? बापरे, टोल्याला, टोल्याला कोयता बोलता लावी। काय करू, अवलच वस्तू लावी। आम्ही काय करा, मारा? पोरेला मार का आणि मायला मार? काय करू? बघा। लावी आम्ही लावलो, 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 लावलो। काय ना काय सापडू दिस। हे दगड लाव। हा, मला मारी टाक फिरी तू विधवा होई जास। दुनिया विधवा हो जाई, हट। मनी आहे तिथं विधवा होई, मनी आहे तिथं विधवा आहे। मर्दांनी आली आहे कोणते मत। ए, बरे हो, परदाला घर देखाडा मला। परदाला मारीस आहे। कसे ना पोरेला, काय रे? जवाई पोरेने आतला तवाय, या देवना ता माता टाको, ते माता ना ता माता टाको, इसा माता टाकू लागो। पोरे ना होऊ लागा तो पुरी गल्ली मा दवडतो फिरे गतडो। बद्दी बाईकला आके म्हण पोरे ना होते, पोरे ना होते, केयास मा, काकडीस मा, गुटतो फिरे गतडो। हा, पोरे ना हो लागा, का ती मातानी ता बकरो, ती मातानी ता कोंबडो चढवतो फिरे गतडो। ओ कुवारा अल्बम। आई, आई तकदीर वालो तुमनी घर मा पैदा होनो। शपथ वाईट कचरा गया ना, गुजऱ्यात मा पैदा होनो। आवल होता, तू गुजऱ्यात पैदा होता, आवल होता। हे माता, पोरे तरी तुम्हाला सारा देती वा, उलटा मुलगा तरी छा। हा, माता, पोऱ्या देती तर सारा देती। अरे, गावा आक्रोश, आक्रोश। आक्रोश देतो। अरे काय? अरे वडील छन रे, वडील छन रे, जरा दिमाग पण लया कर ना। हा? पोरे ना होऊ लागो बाबा, ई देवला बकरा मान करू, ती बकरा मान, ती देवला कुकडा मान करू, ता नाराय मान करू, अन पप्पू ये मा, ते ये मा फिरतो फिरू लागो। पहिली दिवाळी बी तू क्या, के ये मा गैलो तर फटफटी सापड नेली ती। सरपंचाला वारी नांगाला गाडणाला ने। तो इथे करतो फिरे। तो तुला अक्कल बिक्कल छे के ना? अरे तू तकदीर वायो छे, तकदीर वायो, तुनी घरमा इकडो पोर्यो जन्म ये ना। ये तुनो पोर्यो ना, पोर्यो ना। म्हणजे पोर्यो नाही, तुनो पोर्यो ना। हा, एक हीरो पैदा होनो छे, hero, hero. Hero असो तो? हिरो काय कारण तुला? गल्ली वाले हीरो आकिरानन कचडो तू ना। आला तू जन्म देनो सका। मनी my 9 महिना 25 दिन मला पेटमा लीन फिरणी। ए, उलटा मग गया। 9 महिना 9 दिन आगत। हा, ते 9 महिना 9 दिन ते तुमना सा। हा। हा, 9 महिना 25 दिन वालो का। नाही उलटो सारखो। मम्मी, काय किती रगारो फिरो आम्ही या गावमा ना राहणार। अरे बेटा, ऐसा ना करतो बेटा। अरे, तुला जोडीदार पर ना सगळं इसा फिरू, तिसा फिरू, निस्ता फिरू लागो। घरी बी ना रेतो काय ना। बेटा, भाकर बी ना खाता तो, किसा रगारो रगारो, किसा टेन्शन मा फिरू लागो बेटा। आई किसा, मम्मी, आई किसा रगारो फिरू मालूम तो? किसा रगारो? बट्टा बाईकला मालूम सा। काय मालूम सा? हा? मना जोडीदारास ना 15-15, 25-25 पोरे होई गए। हा, ते का डुकरी हारी लगीन करणार सर? हा। काय किसा रगारो फिरू मालूम सा? काय आम्ही जुवान होई गयो। जुवान होगा तुला ढेडो करतो? ढेडो ना रे पप्पा। काय सा? तिला डायरेक्ट ना आखवाना ना तर झटको बटको येलो तर। वा, कोई ली जाई एम्बुलन्स मा। हा, पप्पा, आम्ही आई जुवान होई गयो। म्हणजे तू जुवान हो गयो सा? मला बी भाकर खावाडे इथली वस्तू। मला ना कपडे धवी दे। कपडे धवी दे। मनी यारी गांडाई करा। गांडाई करा। मनी यारी पूजा करवान करता ये। इछडा मशीन जो ये, मशीन। बाई ना। नंदुरबार मा कोरदावडा मा सीनिंग ना सर, कांदाय कर, भाकर खवाडा। काय? हा, नंदुरबार मा कोणता मशीन ना सर? तुला काय ना माहिती? काय ना, हा ना। तिने आकला पवा नाही, तिने हरी गांडाय कर, तिला आकलान चालविली जाय तो पछलान चाल। इसडा मशीन काय ना मालूम तुला? अरे, अरे। तुनो पोरिया बकरीली मांगतोय, बकरी। बकरीली दे लेंड्या, इनी नाकमा भरी दे। काय बोल रही हो? पप्पा। काय बेटा? बकरी ना रे। बकरी ना, काय जोई तुला? अरे कोणती भाषा मा समजाडू पप्पा? हम जुनं माणसं सर। आय आगलान चाली जाईस। आणि तुम्ही पसलांग आणि मनी पसलांग ती। सुम, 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 सुम करता इजडा बिडारा आली त्या बिडारा। म्हणजे तू आगलान चालस आणि तुम्ही पसलांग म्हणजे सुम, सुम करता ये। काय होय हो बा? ई बोना पोरी आखस, आय आगलान चाली जाओ, आणि आबा मनी पसलांग सुम, सुम, सुम करता ये, इसडा वस्तू लीधे आखस। हा, का तुला समजता ना का? काय रे? दे मोगरा पहिला तिथं जावं लागा ना। का तू सुमना तो आगलान चाली जान सुम सुम करता रे, इसरी वस्तू। हा, सुम। हैं? तर काया पडतानी गाडली ठेलारी जोडीना बैल घुगऱ्या बांधीन सुम, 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 सुम। गाडली बैली माता होई ना। गाडली बांधी त्या नीला ते मोगरे इनी मायने अरे मोकली द्या। पप्पा। काय रे? मला बी या करण खेडा म्हणा। आम्ही समज मा ना। मना बोला ना, डफडा नी मांगे रे ना सर। ये बोले डफडा वाजती ना। डफडा ना तुना छोबडा लीजे। तर तुना पोरिया डफडा ना ली मांगता। डफडा, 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 डफडा। तुना पोरिया नवी गणपती ली मागी। गणपती लीजे। गणपती ना रे पप्पा। काय रे? मम्मी। बाबा। मम्मी। या, या। काय लागू लागू ना? काय? ई पोऱ्याला हॉस्टेल मा टाकी देऊ। पोऱ्या शिक्षण करी, त्या नोकरी बिकरी लागी। अरे। हा? तिन्ही हारीनं कोई मास्तर बनी गया असं, अरे। कोई पोलीस वाला बनी गया असं, आणि नो ठिका असं। एकुलता एकच पोर। एकुलता एक पोर। आणि तू साले कवा को पोराले, मा नजरी से दूर नाही केणारी मा पोराले। अरे मेहनत मजुरी की ना खावणारी पोराले मालूम आहे? हा। आणि तो सुना के भेटो भेरे से देखती ना। आणि आम्ही बी काय वय गई ना, अंगणवाडी मा भरती करा। कुणी महिला भरती करी दे।